नमस्कार। पूर्णिया में पीएम मोदी एयरपोर्ट के उद्घाटन भी कर दिलथिन। कई रेल के झंडी भी दिखेलथिन, हरी झंडी भी दिखेलथिन। और पूर्णिया के निर्दलीय सांसद पप्पू यादव पीएम मोदी के कान में कुछ कुछ कहलथिन, कन्फुसियलथिन। ओकर बाद में पप्पू यादव मीडिया से बतैलथिन जे कि उनकर आदत है बहुत कुछ मांग ले हथिन एक के बार। पप्पू यादव पीएम मोदी से मांग लेलथिन उप राजधानी बनावे के पूर्णिया के, माने पटना के बाद पूर्णिया के उप राजधानी बनावे के। ओकर बाद मांग लेलथिन हाई कोर्ट के उप राजधानी हो गई मंगलथिन। तो ओकर बाद मांग लेलथिन हाई कोर्ट के बेंच, माने वहां पर एगो हाई कोर्ट के एगो ब्रांच भी खुल जाए, माने आधा अधूरा जो काम उधर हो। ओकर बाद अस्पताल मंगलथिन। ओकर बाद और भी काफी कुछ मंगलथिन पप्पू यादव। और वहीं बगल में नीतीश कुमार मुख्यमंत्री बैठल हथिन, और वहीं पर ललन सिंह भी बैठल हथिन केंद्रीय मंत्री। ओकर बाद लाइन में सब बैठल हथिन, लेकिन पप्पू यादव आ करके सीधे कान में, जब पीएम मोदी राज्यपाल आरिफ मोहम्मद खान साहब से बतिया रहलथिन हल, दोनों के बीच में बातचीत हो रही हल, वही समय में अयलथिन और कान में सीधे धीरे धीरे बोले लगलथिन। तो पीएम मोदी भी तो मने हथिन कि जे जे उनका साथ जैसन करबू तो वो अयलथिन तो ओहू दुआ सलाम केलथिन, मने नमस्कार केलथिन। ओकर बाद जे है ओहू सुनलथिन, हंसलथिन। तो एकर साफ मने है कि जे पप्पू यादव जे जे ललन सिंह से उनकर विवाद होले हल, मने कि कहलथिन हल एके साल में पप्पू यादव एयरपोर्ट ले अयलथिन। ये जो दावा कर रहलथिन ये सब फालतू के दावा ही, एक साल में इतना कुछ हो भाई। जबकि पप्पू यादव के कहे कहली कि हम बहुत दिन से प्रयास कर रही है कई नागरिक उड्डयन मंत्री से, जे पहले के 10-20 साल में रहथिन। पप्पू यादव आज से सांसद थोड़ी हथिन, बहुत दिन से सांसद हथिन। 4-5 बार जीतलथिन, मैंने 15-20 साल से जीतलथिन, मैंने सांसद हथिन। कभी हारा हथिन, कभी जीता हथिन। तो इतना में कितना शहनवाज हुसैन बतेबे कलथिन नाम, सुरेश प्रभु जे हलथिन महाराष्ट्र के हलथिन, सुरेश प्रभु भी बनलथिन नागरिक उन्नयन मिनिस्टर। फिर अपने बिहार के शहनवाज हुसैन बनलथिन, बहुत कम उम्र में बनलथिन शहनवाज हुसैन नागरिक उड्डयन मिनिस्टर अटल बिहारी वाजपेयी के सरकार में, मैंने 2000 के आसपास, मैंने 4 तक रहलथिन हल। ओकर बाद राजीव प्रताप रूढ़ी बनलथिन हल, छपरा के जो सांसद वो बनलथिन हल। तो इस सब से मैंने पप्पू यादव कुछ न कुछ पत्र लिखा हलथिन। लेकिन निश्चित तौर पर केंद्र सरकार के बिना और नीतीश कुमार के बिना ये कैसे संभव है। ओकरा लगी बहुत जमीन, सैकड़ों एकड़ जमीन चाहा है, फिर ओकर बाद संसाधन चाहा है। तो एक सांसद पहल कर सका है, लेकिन जब तक राज्य सरकार और केंद्र सरकार न चाहती संभव न है। लेकिन पप्पू यादव के है कि ठीक है, सब कुछ के क्रेडिट लेवल चाहा हथिन, ये आदत रहले है उनकर। और लगातार तो अब एगो भौकाल बनैल ही रहा हथिन पप्पू यादव। जहाँ कहीं कुछ होलो, घटना होलो तो पहुंच गेलथुन, मीडिया में एकदम छावल रहा हथिन। तो ये सब है। लेकिन ललन सिंह तो उस समय कुछ न बोललथिन। ललन सिंह कौन चो बोलथिन, लोकल स्थानीय पप्पू यादव पूर्णिया के सांसद हथिन, तो उनको स्टेज पर आवे के अधिकार है ही। हालांकि देखू कि राहुल गांधी के मंच पर उनका कभी कभी जाए में ठेल ठाल देवल जा हले सिक्योरिटी गार्ड, लेकिन प्राइम मिनिस्टर के सभा माने मंच पर चढ़ गेलथिन। माने कितना पहले से ऐसे हली कि भाई एक सहमति बनावल, उनका नाम दे देवल गेले होत कि यहाँ के लोकल सांसद हैं, वो आएंगे तो उनका चढ़े देहू के स्टेज पर। तो चढ़लथिन, पीएम मोदी से जाके बतियेबो कैलथिन। पीएम मोदी जखनी हरी झंडी देखेलथिन एरोप्लेन के, आज एरोप्लेन जो है वो पूर्णिया से कलकत्ता तक अली, पहली उड़ान, पहला जहाज जो है इंडिगो कंपनी के जहाज हले, उड़ान भरल के पूर्णिया से यहाँ तक, मतलब कलकत्ता तक। तो एकरा से अब साफ हो गई कि सीमांचल में जे आवे जाए वाला हथिन, जितना भी देश के विभिन्न हिस्सों से, उनका लगी सुविधा हो गई। अब कितना जहाज वहां रहा है, कितना जहाज के कम्युनिकेशन है। लेकिन इतना जरूर है कि वहां से कम समय में पटना से दिल्ली जावल जा सका है। डायरेक्ट सब जगह के तो उड़ान न होते, लेकिन मदद लेवल जा सका है पटना से। तो सब जगह के लगभग हो ही जा है। तो पूर्णिया से
पटना आके पटना से आकर के और दूसरे जगह जा सका है। अब कलकत्ता के उड़ान है तो कलकत्ता के उड़ान के कलकत्ता से जहाँ कहीं भी जा सका है, देश दुनिया में जहाँ कहीं भी जा सका है, तो कई तरह के सुविधा हो गए है। आ 5-6 महीना में करके दिखा देवल गेले है। बहुत ही माने त्वरित गति से ई टर्मिनल बनावल गेले जहाँ से उड़ान भरल जा सके जहाज के। तो पप्पू यादव सिंह तो कुछ ऐसा न रहले, लेकिन पीएम मोदी से अपन काफी कुछ वो बात एगो ललन सिंह के देखेबो कैलथिन कि जे भाई देखा हमरो अप्रोच है ऐसा मत, हमरो पीएम मोदी तक पहुंच है, हम स्थानीय सांसद के आधार पर। तो आज हो गई टर्मिनल के एयरपोर्ट के उद्घाटन। अब पप्पू यादव और ललन सिंह में आगे का होगा है केंद्रीय मंत्री में, ही तो देखल जाओ क्या का होगा है। लेकिन पीएम मोदी तक तो अपन बात पहुंचा दिलथिन पप्पू यादव। नमस्कार।